जय जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलव देखत हन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मंझनिया के खबर म। भारत बांग्लादेश सीमा म मवेशी के तस्करी के दौरान मुठभेड़, बीएसएफ ह दू बांग्लादेशी मन ल करिस ढेर। देश म पिछला 24 घंटा म सामने आइस कोरोना के 12,516 नवा मामला, 501 लोगन के गइस जान। बोल्डर गिरे ले कन्नूर बेंगलुरु एक्सप्रेस के सात डिब्बा ह पटरी ले उतरिस, सब्बो यात्री मन सुरक्षित। पंजाब म कक्षा 1 से 10वीं तक पंजाबी बनिस एक जरूरी सब्जेक्ट, सीएम चन्नी बोलिस, कानून के उल्लंघन करे म लगही भारी जुर्माना। लइका मन के कोविड टीकाकरण म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मंडाविया ह कहिस, जल्दबाजी नहीं करना चाही। छत्तीसगढ़ म निमोनिया ले दम तोड़त हे लइका मन, साल म 5000 लइका मन के मौत। पबजी न्यू स्टेट ह पहली ही दिन बना डालिस रिकॉर्ड, 10 लाख ले अधिक यूजर्स मन करिस डाउनलोड। पीएम मोदी ह आरबीआई के दो नवा स्कीम ला करिस लॉन्च, निवेशक अउ आम लोगन मन ला मिलही फायदा। आज कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी ले मिलही सचिन पायलट अउ सीएम भूपेश बघेल, फेरबदल अउ यूपी विधानसभा चुनाव ऊपर कर सकथे चर्चा। मुंबई म कबाड़ के गोदाम में लगिस भीषण आग, 5 घंटा के मशक्कत के बाद पाए गिस काबू। अइसन ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलव अउ नोटिफिकेशन बेल आइकन ला जरूर दबाहू। देखत रहव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।